सदी कंप्यूटराइज ज़मानो दुनिया में अटकल 5 करोड़ सिंधी सॼी दुनिया में पकड़ियल सिंधियुनि खे वेझो आणण लाइ पहिरियों कदम सिंधु दर्शन संगम आहे नौजवान तकनीकी माहिरनि जो सिंधु दर्शन मेलाप आहे क़ाबिल ऐं मक़बूल फनकारनि जो पंहिंजी ॿोलीअ में ॻाल्हाइण प्रोग्राम करण ॾिसण हिकु अहिड़ी कोशिश साबित थींदी जेका देश परदेश जे सिंधियुनि खे पाण में मिलाए सघे सिंधु दर्शन ते तव्हां दर्शन करे सघंदा पंहिंजी संस्कृति सभ्यता रीतियुनि ऐं रस्मुनि जो कला ऐं विंदुर जो अचो त गॾिजी पाण में ॻायूं ऐं वॼायूं पंहिंजी कला साहित्य ऐं ॿोलीअ खे बचायूं सिंधु दर्शन ॻायूं वॼायूं ॿोली बचायूं श्रीमती शोभा कालरो सिंधी काउंसिल ऑफ इंडिया बेंगलोर लेडीज चैप्टर जी प्रेसिडेंट सिंधियत वधाइण लाइ कॾहिं कराए थी रैम्प शो त कॾहिं आयोजित करे थी प्रभात फेरी कॾहिं लाल साईं जी फेरी त कॾहिं टीजरी पर वेझराईअ में सिंधी काउंसिल ऑफ इंडिया जे अधिवेशन में जिते हिक पासे सिंधी नाम्यारनि कई मुदनि ते विचार विमर्श ऐं ख्यालनि जी ॾे वठ त ॿिए पासे गीत नृत्य जो कार्यक्रम बि रखियो वियो जे हिक तरफ़ दारू यानी गीत संगीत आहे त ॿिए तरफ़ दवा यानी अधिवेशन जंहिंखे पी यानी समझी सिंधियत जे हर पहलूअ खे वधाइण जो हकीमी इलाज पे ॻोल्हियो वियो ॾिसो दारू ऐं दवा कीअं पिया असर कनि दारू ऐं दवा खे ॾिसण वारा हकीम हुआ सुरेश केसवानी गुरमुख जगवानी बिहारी लाल मेंढा परमानंद खट्टर श्याम चावला मिस्टर एंड मिसेस निर्मला वाधवानी मुरली अदनानी कन्हैयालाल खटवानी गुलू बिजलानी भावना नारंग मुंबई में खास घुरायल कलाकार बिनीता नागपाल चंदा विरानी भारती राजानी ऐं कंचन त बैंगलोर जो महिलाओं भी उते हुयूं गीता पंजाबी सुनीता कालरो महक वरंदानी कशिश अबूजा खुशबू छाबरिया डॉली इसरानी वंदना ऐं ॿियूं केतिरियूं बि इन्हनि सुहिणनि नृत्यनि ते लॻियूं झूमण No, no, no.
mama ke amade no lolo lolo no no kao de no khamba de no raja ke raja de no ghoro. Go. Let the beat drop. यार गलासी बूंद भरी जो चढ़ी जरा सी दी है बीचम छोड़ उदासी. सिंधियत खे वधाए बैंगलोर जे हर सिंधी घर में सिंधियत फैलाइण वारी सिंधु दर्शन जी मीडिया एसोसिएट शोभा कालरो जी. हरे सदा सिंधुन जी झोली सिंधड़ी निमाणी मिठड़ी बोली. भरे सदा सिंधुन जी झोली सिंधड़ी निमाणी मिठड़ी बोली. गली गली घर घर गूंजे सिंधी अमर जाना नारा. जिए सिंधी जिए सिंधवारा जियन मुझे अमर लाल जा प्यारा जियन. जिए सिंधी जिए सिंधवारा जियन मुझे अमर लाल जा प्यारा जियन.